सुपर इंटेलिजेंट बच्चा के 5 जरूरी आदत। नंबर 1, सबसे पहला बच्चा जब ज़्यादा सवाल पूछे। जे बच्चा ज़्यादा सवाल पूछेला एकरा मतलब वो ज़्यादा इंटेलिजेंट बा। कोई भी समझदार इंटेलिजेंट बच्चा कोई बात के आसानी से ना मानी, वो पूछी काहे भइल, कब भइल, कैसे भइल, ये सब बात ओकर दिमाग के उपज बढ़ावता। एकरा मतलब वो बच्चा नॉर्मल बच्चा से कहीं अलग बा। नंबर 2, दूसरा पॉइंट है, जब बच्चा अपन गलती से सीखता। बहुत बच्चा अपन गलती करेला, गलती करके सीखता वहाँ से कि ना हम ये गलती कैनी, अब एकरा बाद हम ये गलती ना करके आगे बढ़ा। जब रवा देखी कि ये बच्चा ऐसे करता, एकरा मतलब वो बच्चा साधारण नहीं के, वो बच्चा सुपर से ऊपर बा। सुपर इंटेलिजेंट बच्चा, तीसरा पॉइंट बताओ तनी। सुपर इंटेलिजेंट बच्चा अकेले में रहल ज़्यादा पसंद करेला। जब बच्चा अकेले में भी रह के खेलेला, अपन खेले के समय अपन प्लान करेला, अपन सोचेला कि अब आगे का करे के बा, एकरा मतलब बा कि वो बच्चा नॉर्मल बच्चा से कहीं आगे बा। चौथा पॉइंट, सुपर इंटेलिजेंट बच्चा अपन मूड से काम ना करेला। ओकरा पता बा कि कौन से टाइम पे पढ़े के बा, कौन से टाइम पे खेले के बा, कौन से टाइम पे सोए के बा। जब बच्चा अपन रूटीन फॉलो करेला तो समझ जा कि वो बच्चा कोई नॉर्मल बच्चा नहीं, कि वो बच्चा नॉर्मल बच्चा से कहीं ऊपर बा। सुपर इंटेलिजेंट बच्चा खाली पढ़ाई से ना होला। सुपर इंटेलिजेंट बच्चा अपन हाव भाव, अपन तौर तरीका से भी होला। वो बच्चा भावनात्मक तौर पे भी बहुत अलग होला। बड़ा के सम्मान कइल, छोटा से प्यार कइल, सब कुछ जानेला अच्छा से। तो देखिए, कोई भी बच्चा जन्म से ही इंटेलिजेंट ना होला। बच्चा के आदत, तौर तरीका ही ओकरा के इंटेलिजेंट बनावेला। थैंक यू।